नमस्कार, शशि गोपकर यूट्यूब चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने मन जैसे कि सीजीएल का जो सिलेबस है ओकर अनुरूप सारा मटेरियल हमारे चैनल में पा सकीला, जेकर में है लोक कथा जो अंगना बुक से है, कहानी और कविता बनकेवरा भाग 1 से है। ओकर बाद जेपीएससी मेंस से भी बहुत सारा क्वेश्चन के हम एक एक करके करवाते जाती। अगर नया है तो आपने मने सब हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो और जैसे कि सीजीएल और जेपीएससी मेंस का बढ़िया से तैयारी करे के लिए हमारे टेलीग्राम चैनल से अपने मने जुड़ सकीला, जेकर लिंक डिस्क्रिप्शन में देवल है। तो चलू, यह कड़ी में आई हमरे एगो बनकेवरा भाग 1 किताब कर जे गद्य रचना है सेकर में चौथा कहानी जे देखब, जे जखम शीर्षक से लिखल जा है। ओकर रचनाकार श्रीकांत लाल। नागपुरी कहानी साहित्य में एक से बढ़ के एक कहानी प्रकाशित हो है, जेकर में एक नाम जखम कहानी भी है के। कथ्य और शिल्प में ई कहानी बेजोड़ा है। आत्मकथात्मक शैली में लिखल ई कहानी में कहानीकार और भौजी का चित्रण बड़ा मार्मिक ढंग से हुए। तो चलू, ऐसे हमरे जखम कहानी शुरू करत ही। भौजी से मोर भेंट रेल स्टेशन में होलक। देहात कर स्टेशन में शहर तरी आदमी कर रेला नहीं रहेला, मुदा कुदा दौड़ी गाड़ी चढ़े कर कारण रहे। हमरे कर गांव कर स्टेशन में गाड़ी थोड़े देरी ले ठड़ुआला, इन्हें ठड़ालक कि नहीं और हुने सीटी मारलक गाड़ी। चढ़ैया मन आसे पासे कर गांव कर रहे ना। लगभग सभे खेती बाड़ी और बन पतरा कर फल फूल के रांची तक लेगत रहें और बेच खोज के 2 पैसा कमात रहें, जेकर से आपन और आपन परिवार कर पेट भरे कर जुगुत बैठत रहें। भौजी आपन मूड़ ऊपरे पतरा से काटल दतुन कर बोझा के बोई के सरई पतई कर बीड़ा के पीठ में बेतराले रेलगाड़ी में चढ़े कर पीछा करत रहें। मोर हाथ में कोनो नहीं रहे, से ले मैं चट के गाड़ी में चढ़ जा रहा हूँ, मुदा गाड़ी में भीड़ कर चलते दुराए ठेन ठड़ुआले रहो। भौजी के देख के मैं कहलो, गे भौजी, दतुन कर बोझा के तले चघू नहीं तो गाड़ी छूट जाई। मैं उकर बोझा के दूरा भीतरे खींच भीतरा लो तले भौजी चढ़ला ऊपरे। मोके देख के कहला, बड़ा कचकच होवेला हो बोझा लेके चढ़े उतरे में, मुदा का करब, करे होवेला। तले पूछना, तोरहो रांची जात का? मैं कहलो, का कहब भौजी, गोड़ में बालतोड़ हो जाहे, आप तो बड़का घाव हो गिलक, गोटा गोड़ के टाइम दे है, मिटको भूले के मुश्किल बुझात है, उखे डॉक्टर से दिखाए जाता हूँ। हमरे दियो जन दुराए में ठढ़ाले रही। मोर बात सुन के भौजी दतुन कर बोझा के दुराए में एक बट ढलगाए दिलें और कहलें, आवा हो बोझा ऊपरे बैठा, खड़ा हो के जब्बा होले पहुँचत ले तोहर गोड़ हुल जाई और बगरा बथी। मैं उनकर कहल मुताबिक बोझा ऊपरे बैठ गेलूँ। गाड़ी हिलते डोलते सीटी मारते भागे लागलक पटरी ऊपरे। मोर नजर कर आगू से गछ वृक्ष, नदी नाला, खेत खलियान सब पाछे लुकते जात रहे। मोर आगू में ठड़ुआल भौजी के देखलो, डाँड़ा लहेठे ठेहुना से तनी नीचे कर लेपताल लुगा पेबंद लागल, डाँड़ा से ऊपरे गोटे फाटल जाकिट के ऊ पिंधले रहें, पतई कर बीड़ा के गोटे फटलाही लुंगी से अपन पीठ में बांधले रहें। दतुन और पतई उनकर जामा पूंजी, जेकर कमाई से 2 दिन ढेकलाई, फिर बन जाबें, दतुन काटबें, पतई तोड़बें और शहर जाबें। बस यहे रहे भौजी कर बाकी जिंदगी कर बाँचल डहर। गाड़ी अपन आखिरी पड़ाव में पहुँचे के लिए छिटपिटाते भागे के लायक रहे। भौजी कर बारे मोर सोच भी उतने बेग से मन के बेचैन कर ले रहे। मैं आपन से पूछलो, आखिर ई आदमी कौन किस्म कर जीव है, इकर रूप कय बरन कर है, के हितेशी है कि के आदमी आपन कही। मोर आई कर देखल बात हके, जे दिन भौजी सालू संगे अपन 2 गो बेटा लेके गांव में आए रहें, जेकर से भेटात रहें से ही उनकर से 2 गो बात गोठियाए खोजत रहे। पिंधे कोढ़े कर ढंग और साड़ी जाकिट मन गांव कर जनाना मन से उनकर जूता रहे। भौजी कर भरल काया और गोल चेहरा कखनो मलिन नहीं रहत रहे। उ सब कर संगे हंसते बतियाते रहत रहे। 4 जन उनकरे आसरा करत रहें, मुदा उ केकरो आसरा नहीं करत रहें। सालू कर मोरल पाछे ओहे भौजी के घूर घूर के डाइन धरे और जुर्माना भरवाए में ओहे मन आगे आगे रहत रहें, जे मन सालू संगे बराबर पिए खाए के लिए भौजी के घोरात रहें। और तो और उनकर जनमाल बेटा मन जेके उ अपन लहू पियाए के आड़ा से सढ़ा कर रहें, से मन तक गवैया कर संग देख लाग रहें। ना पढ़े के ना लिखे, बजर मुरुख, आगे पाछे कर कोनो बुझबे नहीं करें। माए कर रोगाल सोगाल समय से पहले बुढ़ियाल काया से खटल कमाल कचिया और राइंद बाँट के परसल भात के भर मन चिन्हत रहें। माए कोनो कहता खोले हाथों छोएड़ में उमन के देरी नी लागत रहे। गाँव में बेगर काम कर ई खोएर ले उ खोएर खाली घुमे काम रहे उमन कर। मुदा माए कर थितगर कमाई नीही कर चलते खाएखो पीए कर डावांडोल हाल जब होए गेलक तब उ कोढ़िया मन के होस होलक। एक दिन माए के उकर हाले छोएड़ के आपन मनक पेट भरेक ले दुइयो बेटा गाँव कर सरदार संघे गुजरात चइल गेएन काम धंधा करेक ले। आएज माए कहाँ रहेला तेकर खोज खबर लेवोइया केहू नखैं। हाड़ मांस कर सुखल काया, भीतरे ढुकल पेट में उकर अन से भेंट है कि नी तेकर केकरो फिकिर नखे। दुनिया पूत खातिर मरेला मुदा पूत जब कपूत होए जाएला तब नी रहल पूत से बेसी दुख देवेला। भउजी ले घर और बाहर समान है। छुछा घर ढगढगात है। जहाँ राएत बितलक ओहे घर, ना घरे आसरा ना बाहरे भरोसा। साइत अगला स्टेशन पहुँच जाए रहे। गाड़ी सीटी मारेक लागलक और उकर चाइल थिराक लागलक। तनी देरी बाद गाड़ी खड़ा होए गेलक। उतरवइया चढ़वइया कर हड़बड़ी के देख के बुझालक जैसे अदमी कर ऊपरे चइढ़ के अदमी पार होही। भउजी मोर आगे ठढुआए देलें और मोके हेदाइत देलें, "देखबा हो, इमन तोहर घावो के लगुआए देबें।" भउजी कर हेदाइत से मोर जीव भइर गेलक। बुझालक गाँव कर नाता, ना जाएत ना गोतिया मुदा कतना खियाल। नाता कर देवर ले एतना बाथा कि अपने धक्का खाए के मोके अबड़ करे ले बियाकुल, जे में मोर घाव के केहू ना लगुआए देही। अपन अदमी के दुखक घड़ी में जे करतब करेक चाही ओकरो से बढ़ के उ करत रहें। उनकर बेवहार के देख के बुझात रहे कि अगर उ पारतें होले मोर सब बथा के ले लेतें। जहाँ दुनिया कर सब दुख के झेलत हैं तहाँ एक ठो अउर सही, उनकर ले कोनो फरक नी परत रहे। भींजल लुगा में पानी छिटकले कने भींजी, कठुआल हाथे बरफो के छूले का बुझाई। कतना बड़ हिरदय है भउजी कर। जे दिन गाँव में बैठकी कर हकवा होए रहे और भउजी के पहिल धंव ओ बैठकी में डाइन धइर के जइरमाना भरुआए रहें गंवइहां, से दिन तो मय गाँव में रहों। अपन मुँहक आहार माटी के बांधा लगाए के जब जइरमाना भरलें सेखो तो मय जानलों। ई धंधा गंवइहां एक धांव नई, 3 बरिस में उनके तीन दफे जइरमाना भरुआलें। उनकर सब खेत के अपने मन बंधा ले लेलें और एवजी में देवल रुपियाओ के खालें। आएज इनकर जिए कर कोनो उपाय नी बांचलक। ई सब बेरा का ले नी बैठकी में मोय गेलों, का ले भउजी कर ऊपरे होल अनियाय के नी रोकलों। मोर ठिन तो सबे रहे, खाएक ले अन, पिंधेक ले लुगा, पेट भरेक ले भात। मय का करलों ओकर ले? मोर ई खियाल मोके भउजी कर सामने एकदमे हीन और छोट बनाए देलक। मोके बुझालक भउजी कर जिनगी के घवाइल करेक में कहों नी कहों से मोहों दोसी हों। मोर मन में ढुकल ई अपराध बोध से छुटकारा पावेक ले मोर जीव छटपटाएक लागलक। उनकर मुँह कर अन्न से लेके सुख कर दिन सब के तो उनकर से ई समाज लुइट लेलक, फिर इकर से उनकर का नाता। मुदा आएज ससुराइर कर अनजतियाए सही, देवर कर नाता से बंधाए डोइर के उ नी तोरेक पारलें और दुखक संगी ओहे बुझालें, सेहे ले मोर आपन रहई उठिन। आपन और पर कर पहचान रिस्ता नाता से नी होवेला, एके तो समय पहचान करे। एक दूसर खातिर एक दूसर कर करल बेवहार से इकर पता लागेला। भउजी अपन जनमाल बेटा मन कर माए रहें मुदा उमन उ मोरी कि बांची सेकर खियाल नी कइर के ओके एकले छोएड़ के चइल गेलें। माए बेटा से बइढ़ के नजीक कर नाता अउर का होवेला। ओहे ठिना आन गाँव में जनमल भउजी कर ससुराइर कर नाता कर मय दोसर जाएत कर देवर, तेहू ले उकर एतई अपनइत भरल बेवहार। गाड़ी फिन सीटी मारलक और आगे रवाना होलक। डब्बा भीतरे कर कुदा कुदियो थिरालक। मय धीरे धीरे उइठ के खड़ा होलो और भउजी के कहलो, "छोड़ा भउजी ई दतुन और पतई बेचेक कर धोकड़ी जीना के, रउरे गाँवे में रहू। रउरे तो एकला जीव ही, दुई बेरा कर खाएक और साल में चाएर गो लुगा मय देमों रउरे के।" भउजी कोनो नी बुझलें। "का कहला हो? तोहरे भउजी संगे ठट्ठा करला?" मय कहलों, "सच्चे कहत हों भउजी, मय देमु तोहरे के खाएक पिंधेक मुदा बदली में रउर कोहों काम करेक होई। बिहान से सांझ तक मोर बारी कर कुम्बा में बइठ के गरू छगरी के देखेक होई। गरू छगरी जे बारी कर फसिल के चइर के बरबाद कइर देवेना, ओके रउरे बचाब। ओहे रउर खाएक पिएक पुराए देही। मोके का इदका देक होही?" और भउजी मोर बात के माइन लेलें। मोके बुझालक मोर घाव तो दू चाएर दिने भइर जाई, मोर गोड़ बथा तो भुलाए जामु, मुदा भउजी कर मन कर जखम जे उनकर करजा के दिन राएत भेदत हे, का कहियो भरी? जे जखम उनके गांव और समाज से मिल है। का भौजी उके कहियो भुलाए पारबें? मैं तो बस वो जखम में तनी एकन मरहम लगाए कोशिश करत रहूँ। तो जखम कहानी इतने कुन रहे। अपने मन के कहानी कैसन लागल, कमेंट करके जरूर बताবেं और यहे लखे पॉडकास्ट सुने ले शशि गोप यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब कर ले। धन्यवाद।